अषाढ़ कंवर तीजा। अरे लगतो ही गाजो सावण भादवो। गाजो गाजो जेठ, ए गाजो गाजो जेठ आषाढ़ कंवर तीजा, लगतो ही गाजो सावण भादो, लगतो ही गाजो सावण भादो। सूतो के छोड़ी नींद कंवर तेजा, सूतो के छोड़ी नींद कंवर तेजा, थारोड़ा साहीना बीजे बाजरो, थारोड़ा साहीना बीजे बाजरो। ओ इतरो तो झूठ मती बोलो माता जरणी ओ, इतरो तो झूठ मती बोलो माता जरणी ओ, मारोड़ा साहीना खेले गोर में, मारोड़ा साहीना खेले गोर में। कद का ऊबा हाळी हड़खड़े हैं तेजा ओ, कद का ऊबा हाळी हड़खड़े हैं तेजा ओ, नैना नैना टाबर खेले गोर में। 12वीं शताब्दी के लगभग अंत में नागौर के खरनाल गांव में धोलिया जाट कुल में तेजाजी महाराज का जन्म हुआ। तेजोजी महाराज जब मोटियार हो गया तो माँ जो है वो तेजाजी को बार बार कहती कि बेटा, तू किसान को बेटो है, खेती करणो जो है अपणो धर्म है, गहरी गहरी बिरखा होयोड़ी है, जा बेटा खेतों में जा, ओळिया काढ, बाजरी बाव, काम कर। तेजाजी महाराज अपनी माँ ने कह दियो कि माँ, ए इतना सारा हाळी है, नौकर है, बे करी, मैं क्यों करूं? लेकिन तेजाजी की माँ की प्रेरणा क्या है? माँ ने कहा कि बेटा, अरे हाळी रे बायोड़ा, हाळी रे बायोड़ा, मूंग मोठ निपजे तेजा ओ, हाळी रे बायोड़ा, मूंग मोठ निपजे तेजा ओ, थारोड़ा बायोड़ा मोती नीपजे, थारोड़ा बायोड़ा मोती नीपजे। कठे तो पड़ी है मारी रास्या माता जरणी ओ, कठे तो पड़ी है मारी रास्या माता जरणी ओ, कठे तो पड़्यो है बाजू बींजणो, कठे तो पड़्यो है बाजू बींजणो। अब माँ कह दियो, माँ बोली कि बेटा, सोता सोता काम ना सरे। कर्म प्रधान विश्व करी राखा, कर्म करणो थारो धर्म है, जा बेटा खेत में जा। तो माँ कह्यो, तेजोजी महाराज कह्यो कि हाळी करी? बोले, हाळी रे तो बायोड़ा मूंग है तो मूंग निपजे, लेकिन ए बेटा थूं यदि बावेला तो मूंग रा जो है वे मोती निपजेला। तेजोजी महाराज उठ्या, माँ ने पूछ्यो कि कठे मारी रास्या है, बैल्यां री जोड़ियां कठे? अरे ठाण में बंध्या है, ठाण में बंध्या। क्रिकेट मार के आओ बच्चा। अरे ठाण में बंध्या है बैला, बाड़ा में हळ हालड़ी। ठाण में बंध्या है बैला, बाड़ा में हळ हालड़ी। खूंट्या टंगी है रास्या सारले, खूंट्या में टंगी है रास्या सारले। तड़के उठियो भोर को, तड़के, तड़के। ओ आटा वाळो, हे आटा वाळो पैर पोतियो, तेजो चाल्यो खेतां रे मां। अरे देवां ने मना थे ता चाल्या कंवर तेजा ओ, देवां ने मना थे ता चाल्या कंवर तेजा ओ। सुगन मनावे बेटो जाट को, सुगन मनावे बेटो जाट को। अरे गेरा बींजा मूंग जवार कंवर तेजा ओ, गेरा बींजा मूंग जवार कंवर तेजा ओ। धोकळिये धोरों में बायो बाजरो, धोकळिये धोरों में बायो बाजरो। तो अब तेजो जी पहली बार खेत में गया। माँ जो है तेजा जी ने राजी कर, फुसला कर, बहला कर बोले, बेटा जा। बोले, माँ भूख लागी तो? तो भूख लागी तो थारे भातो पहला भेज देऊं। थारी भाभी ने जो है वो भातो लेर भेजूला, बेटा तू जा। अब तेजो जी उमस रा दिन है, खेत में ओळिया काढ़े, हळ खड़े है। दोपहरी रो वक्त आयो तो तेजो जी ने भूख लागी। अब गांव रे तरफ रस्ते में घड़ी घड़ी पगडंडी गांव रो जो मार्ग है, मार्ग रे हामी देखे कि भाभी भातो लेर आई कोनी, भाभी मोड़ो कर दियो। धीरे धीरे भूख बढ़ण लागी है, भाभी आई नहीं। दिन ढलने री तरफ आ गयो, लेकिन भाभी भातो लेर आई नहीं। और बहुत देरी से आई तो तेजो जी महाराज रे मांय रीस आ गई। बोले, भाभी, सुबह रो आयोड़ो, दिन भर भूखो मरूं हूं, पसलियों में पेट बढ़नो हरू हुई गयो है और तू अब आई। अरे केरो तपियो तावड़ो, ओ केरो तपियो तावड़ो, केरोड़ी भूख लागी ओ, तेजो भाता री जोवे बाटड़ी, तेजो भाता री जोवे बाटड़ी। बेल्यां मारा भूखा ऊभा है बावज मारी ओ, बेल्यां मारा भूखा ऊभा है बावज मारी ओ। कठे तो लगाई इतरी देर जी, कठे तो लगाई इतरी देर। भाभी थोड़ी नेड़ी आई, तेजो जी ने आवाज लगाई। तेजो जी कह्यो कि भाभी आई ज्यूं पाछी घरे जा। अब कोई टाइम है दोपहरी रो। भाभी समझाने रो प्रयास कियो, बोले, देवर जी, घर में काम रो कितो छाती कूटो है। सुबह लागो जब तक तो काम निवड़ियो, मारा छोटे टाबरिया ने भी हिंडे में रोतो छोड़ आयो, भातो लेर आयो। बोले, रीसनो मत करो और जीम लो। अब तेजो जी महाराज के क्रोध के आगे भाभी को शब्द कह दिया, बोले, भाभी कोई एहसान नहीं करियो, जा। दोनों में झगड़ो हो गयो, झगड़ो मामूली नहीं, तगड़ो हो गयो। दोनों आपस में दो बोल भाभी कह दिया, दो बोल तेजो जी कह दिया, मामलो बिगड़ गयो। तेजो जी बोले कि भाभी 1 मिनट मारा हामे ऊभी मत रह, तू जा, मारा चाहिए नहीं। अब इतनी बात करते तो भाभी जो है, भाभी क्रोध कर दी, बोले कि हुक्म चलाने री जरूरत नहीं है, लुगाई हूं तो थारे भाई री हूं, तू देवर है, ठीक है, सुन लिया थारा घणा बोल, और नी जीमे तो चल कोई बात नहीं है, राम राम। दौड़ी आई लार की, दौड़ी आई लार की, दौड़ी आई लार की, लार लोड़्या देवर हो, दौड़ी आई लार की, लार प्यारा देवर हो, नेने ने छोड़ाई हिंडे रोवतो, मारा गीगा ने छोड़ाई हिंडे रोवतो। दो बोल भाभी कह दिया और भाभी कह दियो कि हुक्म चलाणो, थारी लुगाई बैठी पीर बीने लिया। बस ये जो शब्द है, वो तेजाजी महाराज के जीवन के इतिहास का, ये शब्द जो है, वो इतिहास का कारण बन गया। आई तेजा ने रीस जी, आई तेजा ने हो कीनो, कीनो भाभी परकोप। भा तो पाछो ले जा भावज, ओ तेजो बोल्यो। भाभी भी कह दियो, अरे माँ पर क्यों करो रीस देवर मारा ओ, माँ पर क्यों करो रीस देवर मारा ओ, लावे नी परणी ने बेटी बाप पे, लावे नी परणी ने बेटी बाप पे। बेल्यां छोड़ खेतां रे माही तेजो घरां ने चालो जी। बेल्यां छोड़ खेतां रे माही तेजो घरां ने चालो जी। भावज रा बोल लागा काळजे, भावज रा बोल लागा काळजे। दोपारा घरां कीकर आयो बेटा तेजा ओ, दोपारा घरां कीकर आयो बेटा तेजा ओ, के तो फाटी रे हळ री हाळ, के तो फाटी रे हळ री हाळ। दोम दाम तेजो जी महाराज बळदियों ने खेतों में छोड़, दिन बदने हूं पहला घर आ गया। तेजा जी ने उदास देख्या तो माँ जो है बड़ी चिंता में हो गई, बोले, बेटा पहले दिन ही गयो और पहले दिन अधूरो काम कियो। काम रा पहले दिन ही तो गयो और पहले दिन ही अधबीटो काम कराई गयो। बेटा कांई होयो, थारी तबीयत ठीक है? डील हावळ। अब तेजो जी महाराज बड़े क्रोध में है। माँ पूछ्यो तो तेजा जी महाराज कह दियो कि माँ मने कोई बात ना पूछ, पहला तो मने बता कि मने छोटे थके ने परणायो कठे, क्योंकि भाभी रा जो बोल है वे मारे काळजे में तीर वे ज्यों लागे। आओ, आओ। बोले माँ, अरे किण मारी करी ही सगाई माता जरणी ओ, किण मारी करी ही सगाई माता जरणी ओ, किण तो परणायो पीळा पोतड़ा, किण तो परणायो पीळा पोतड़ा। बोले कुण करी सगाई, मायरो कुण भरियो, मने पूरो ठिकाणो दे, मैं भाभी रा बोल जो मिटावणी चाहूं। काका बाबा करी ही सगाई बेटा तेजा ओ, काका बाबा करी ही सगाई बेटा तेजा ओ, मामोसा परणायो पीळा पोतड़ा। ए गांव पानेर रायमल जी मूठा सेण ओ। गांव पानेर रायमल जी मूठा सेण ओ, बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। थारो बेटी पेमल सूं करियो ब्यावड़ो। जारी बेटी पेमल सूं कियो ब्यावड़ो। जारी बेटी पेमल सूं कियो ब्यावड़ो। बोले तेजाजी महाराज की। बस इस बोल रे कारण तेजाजी महाराज जो है सासरे सिधाया है। और पहले दिन पहली बार सासरे गया, अब सासरे किकर जाणो, जमाई ने पतो ही नहीं, तेजाजी ने तो घोड़ी माथे बैठोड़ा ही ठेठ अंदर। सासू जो है वो दुआरी कर रही थी, शाम रा टोम जो है गाय दू रही थी। तेजाजी महाराज री घोड़ी लीलण जो है वा यूं ससुराल में घोड़ी जैसे ही गई है तो बा जो गाय है, वो टोगड़ियो भिड़क गयो और दूध जो है वो गाय ढुळाय दियो। अब तेजाजी री सासू लारे तो देख्यो कोनी कि हुओ कांई है, पर तेजाजी री सासू रे मुंडा हूं निकळ गयो कि कुण काळे रे खायोड़ो आयो जो म्हारो चूंगतो बाछड़ो भिड़का दियो। बस ये शब्द है, कुण काळे रे खायोड़ो आयो जो म्हारो चूंगतो बाछड़ियो भिड़का दियो, दूध ढुळाय दियो। अब वो जो श्राप है, तेजाजी महाराज, आई ज्यूं पाछी गिरजा लीलण म्हारी, आई ज्यूं पाछी गिरजा लीलण म्हारी, नुगरां री धरती पर वासो ना करां। तेजाजी महाराज कह्यो कि जमाई रो तो कदर कायदो हुण्यो तो, अठे तो काळे रो खायोड़ो के। तेजाजी महाराज ज्यों ही घोड़ी पूठी घुमाई है, तो पेमल जो है वो माँ ने ओळबो दियो, बोले, परण्यो पहली बार आयो और माँ ओळबो देर थे दौड़ाय दियो। माँ क्षमा मांगी। तेजाजी महाराज रात रुक्या है, पर रात रा जो लाछा गुजरी रोती हुई आई है कि कोई शूरवीर है पनेर री धरती पर। पनेर जो है वो कुचामन के पास में सुरसुरा, जो तेजाजी महाराज की कर्मस्थली है अजमेर जिले में। तो तेजाजी महाराज जो है बे रात रुक्या पर लाछा गुजरी आकर ओळबो दियो कि पनेर री धरती पर कोई शूरवीर हो तो मीणा म्हारी गायां ले गया है और म्हारी गायां ने बचा लावे तो कोई शूरमो जागे। तेजाजी महाराज ने अपने गृहस्थ जीवन के सुख को छोड़कर लाछा गुजरी री गायां ने बचाणे रो वचन दिए। तेजाजी महाराज जब निकल्या है तो बीच में एक बम्बी में, एक बळती आग में एक नाग ने बळतो देख्यो। तेजाजी विचार कर लियो, मन में दया की कि भाई वो जीव है। घोड़ी पर बैठा बैठा भाले रे फटकारे सूं नाग ने आग ऊं बाहर निकाळ दियो, लेकिन नाग जो है वो तेजाजी रे रस्ते में आकर खड़ो हो गयो। बोले, तेजा, कई सालां जूणी भुगततो, आज जळ जातो तो पाछो बीजो कोई जमारो मिलतो, लेकिन आज फिर मने इण जूणी में थे राख दियो। तेजा, तू म्हारो अपराधी है। तेजाजी नाग देवता ने कह्यो कि देवता, मैं तो एक तो प्राण बचाया आपरा, और थे ओळबो न्यारो। बोले, ना तेजा, प्राण बचाने की बात नहीं है, मैं 203, सांप की उम्र बहुत लंबी होती है भाई साहब, कछुआ और सांप ये जो है इनकी उम्र बहुत, वो तो नाग जो है वो तेजाजी ने ओळबो दियो। बोले, तेजा, कई सालां ई जूणी में भुगततो भुगततो मैं बहुत कांचली बदलतो बदलतो बहुत थक गयो। आज यदि बळ जातो तो नयो जीवन मिलतो, पर तेजा, थे मने जो है आज फिर मुश्किल में डाल दियो। अब तू म्हारो दोषी है और मैं थने जाण नी दूंला, मैं थने डसूंला। पर तेजाजी को वचन जो है वो लाछा गुजरी को याद है। तेजाजी बोले कि यदि विश्वास करो तो मैं धोळिया जाट हूँ, बोईतराज जी रो बेटो हूँ, और आपरो वचन मैं देऊँ कि मैं म्हारो काम जो है, म्हारो कर्तव्य जो है, म्हारो धर्म जो है, वो निभाकर पाछो आप थारी बम्बी पर आ जाऊंला, तो और थारे जो बदलो लेणो वो चुका दीजे, पर मने जाण दे। तेजाजी महाराज अनुमति ले और लाछा गुजरी री गायां घेर लाया, पूरो शरीर लोई लोयाणो, घर नी गया। परणी ने वचन दियो, वो वचन निभायो नहीं। अपनी माँ ने जो वचन दियो, बी वास्ते नहीं। सबूं पहला नाग री बम्बी पर जाकर नख दे नागण जगाओ नागण, नख दे नाग ने जगाओ नागण प्यारी, ओ तेजो धोळियो घूमे बम्बी रे बारणे। बोले, आओ बार। नाग आकर तेजाजी ने कह्यो कि तू शूरो पूरो है और तू वचन सिद्ध है, इसलिए मैं थारे पर राजी हूँ, जा, मैं तने माफ कियो, क्षमा कर दियो। पर तेजाजी महाराज नहीं, काळियो और धोळिया को बैर है, तू काळियो है, मैं धोळियो हूँ, थारो म्हारो बैर आज को ना, सदियां पुराणो है। मैं म्हारो वचन पूरो कियो, अब आप अपणो कौल निभाओ। अब तेजाजी के शरीर पूरो लोई लोहाणे, नाग तेजाजी ने मुख सूं वचन दियो, बोले, तेजा, जठे घाव है उठे नाग नी डस्या करे, थारे शरीर पर तो पूरो लोई लोहाणे। तेजाजी महाराज अपनी जीभ निकाली, बोले कि अठे तो लोई नहीं है। भालो रोप्यो धरती पर, नाग जो है भाले रा बळाटा लेता हुआ चढ़्यो है। तेजाजी री घोड़ी रे ठाणे पर बैठकर तेजाजी जीबान निकाली है और नाग देवता डस गया है। बस ये लीलण कि अभी बहुत डीजे में बहुत बहुत सारे गीत भजन चलते हैं। तो तेजाजी महाराज का 800 साल, लगभग 800-900 साल पुराना इतिहास और गौ सेवा में तेजाजी महाराज का नाम अमर हो गया। मैं चाहता हूं एक बार दोनों हाथों को उठाकर जोरदार जयकारा बोल के स्वयं को धन्य करिए। बोलिए वीर तेजाजी महाराज की। रमेश जी, आओ ड्यूटी पर।